हर हर महादेव। जय शिव गुरु। देखिए गुरु भाई लोग, गुरु बहनी लोग, आज के जे कथा बा एगो धोबी और एगो धोबिन के बटे। एगो गांव में देखी एगो धोबी रहता रे और उनकर पत्नी रहता रही धोबिन। ओमे धोबी जे रहन वो बहुत बड़ा शिव गुरु के भक्त रहन। वो रोज सुबह उठस और शिव गुरु के रोज पूजा करके कोनो काम करस। आ धोबिन जे रहली वो पूजा पाठ से उनका कोनो मतलब ना रहे। जब धोबी पूजा करस, गुरु के चर्चा करस, नमन करस, तो धोबी ने देखस, लेकिन देखत देखत अनसास उनका वो बढ़िया ना लगे कि चर्चा करेलन, रोज टाइम पास करेलन। तो देखिए एक दिन के बात है कि धोबी आ धोबिन चल जात रहलो कपड़ा धोवे। अब सारा कपड़ा धोबी लदले बाड़ी, धोबिन पीछे पीछे बाड़ी और अपन कपड़ा लेके ये लोग घाटे चल जाता। अब देखी उन्हें से शिव गुरु और मैया पार्वती जी दोनों आदमी भेष बदल के आवत रहे। आ धोबी के धोबिन के दोनों आदमी के देखलक तो वो लोग देखा था कि इतना कपड़ा के मोटा लेके इतना मेहनत करके ये लोग लेके जाता। अब देखी का होता, पार्वती मैया जे बानी वो शिव गुरु से कहते नहीं कि हे महादेव, रउआ ये लोग पे दया थोड़ा करें। देखिए ये लोग कितना गरीबी में जियता, पूरा गांव भर के कपड़ा धोवत अटे, कितना मेहनत करता। थोड़ा सा दया बस कर दी, ये लोग भी थोड़ा अमीर बन जाओ। अब देखिए शिव गुरु कहतनी कि तू जितना जानो तारू उतना जाना। अब अरे हम जे कहतनी वो बात सुनो। वो लोग अपन काम करता, वो लोग के काम करे द। फिर पार्वती जी कहतनी कि ना महादेव, एक बार पूछी तो वो लोग के का चाहिए, का समस्या बा। देखिए अब शिव गुरु मन मन में सोचतनी कि एक बार गौरा जी के सुन लेवे के चाहिए। अब शिव गुरु कहतनी कि चलो ठीक बा, चल जाओ। अब मैया पार्वती और शिव गुरु दोनों आदमी धोबी धोबिन के पास आइल बा और शिव गुरु कहतनी कि तू एक चीज हमरा से कुछ मांगा, तहरा का चाहिए। अब देखी धोबिन देखता रही और धोबी बात कहतनी कि हमरा जब जरूरत पड़ी तो हम रउआ से मांग ले। अब वो लोग अपन रास्ता बढ़े लागल। अब मैया पार्वती आ शिव गुरु बस ये अपना रास्ता चले लगनी लग। अब शिव गुरु कहतनी कि देखा तू ना जनबू लीला, हम कहत रही ना पूछे के, लेकिन तहरा कहला पर हम पूछ लेनी। वो तो कहत रहे कि जब जरूरत पड़ी तब मांगम। फिर अब ये लोग अपन रास्ता चल देलक धोबी धोबिन, आ मैया पार्वती शिव गुरु अपना रास्ते चल देने लगल। देखी जात जात जब घाट के नजदीक धोबी धोबिन लोग जाता तो उन्हें से राजा साहब अपना गाड़ी पर सवार होके उन्हें से चल आवत रहन। अब देखी ओमे धोबिन जे रहली बड़ा सुंदर रहली और धोबी जे रहलन उ थोड़ा काला रहन, उ सुंदर ना रहलन, लेकिन धोबिन बहुत सुंदर रहली। अब देखी राजा के जब नजर धोबिन पर पड़ता तो मन मन राजा सोचत रहे कि बड़ा सुंदर औरत बाड़ी, ई हमरा महल के रानी बने लायक बाड़ी। देखिए अब धोबी से उतर के बात करत रहे कि ये धोबी, ए जे बाड़ी धोबिन ई तहरा लायक नहीं, इनका के तू हमरा के सौंप दा, हम इनका से शादी करके महल के रानी बनाई। अब धोबी कहते रहे कि देखी हमनी गरीब इज्जत ला मरे निसन, इनका से हमार शादी भइल बा, हमरा से इनकर शादी भइल बा, ई हमार पत्नी है, धर्म पत्नी है, इनका के कैसे रउआ के हम सौंप दी। अब देखी धोबी मना कर देना राजा साहब के, लेकिन अब राजा साहब धोबिन से बात करत रहे और कहल जाला कि औरत अबला जात। अब देखी राजा साहब धोबिन से बात करत रहे कि का कपड़ा धोत रू रोडे रोडे घाटे घाटे घूम के, चल हमरा से शादी कर ल, शादी करके हमरा राजमहल में चल, वहाँ चलबू तो रानी बना के रखब, हमरा घरे नौकर चाकर बा, हाथी घोड़ा बा, धन दौलत बा, सोना चांदी बा, और ई रास्ता में घाट में लुगा कपड़ा में का रखल बा, तू सब ये चीज छोड़ के और चला हमरा राजमहल में रहियो। अब देखी का होता कि धोबिन के
माइंड घूमता, मन घूम जाता। धोबिन भी सोचा तारी कि ठीके राजा साहब कहतनी, हम रोज कपड़ा धोइला, रोज इतना मेहनत करीला, ऐसे बढ़िया बाकी काहे ना राजा साहब से बियाह करके हम राजा के घरे के रानी बन जाए। अब देखिए उनका मन में आ गई लालच, अभी धोबी के छोड़े के तैयार। अब देखिए का होता कि राजी हो जाता रही, अब राजा साहब के साथ चल जाता रही। अब ये धोबी रलन मन में बड़ा मने मने दुखी हो गई, शिव गुरु के याद कैलन और कहलन कि हे शिव गुरु, देखिए हमारे जो धर्म पत्नी रली है वो हमरा के छोड़ के चल गईली, लेकिन रउआ एक बार जे हमरा से मिला रही भेष बदल के, तो हम रउआ के पहचान ले रहनी कि रउआ शिव गुरु हैं। रउआ कहले रही कि हमरा से कुछ मांग का तहरा चाहिए, रउआ से हम कहले रही हमरा जब जरूरत पड़ी तो रउआ से मांग ले। ओ दिन देखी आज आ गइल बा, तो हमरा के रउआ देवे के पड़ी। अब देखी लगले मन में सोचे, दुखी हो गए, शिव गुरु आइल बनी और शिव गुरु कहतनी कि ओ दिन ना मंगलन, लेकिन इनकर मनोकामना आज हमरा के पूरा करे के चाहिए। अब शिव गुरु कहनी कि देख का चाहिए तहरा, तो धोबी कहलन कि शिव गुरु सुनी एक एगो मांग बरुआ से हमार कि हमार जे पत्नी रलिया हमरा के छोड़ के राजा के घरे चल गई, राज में चल गईली, उनका के रउआ सुअर बना दी। अब देखी शिव गुरु के महिमा से वो बैठ के जात रही गाड़ी में, तब तक वो सुअर बन गईली। अब राजा साहब के गाड़ी जब राज दरबार में पहुंचल बा, तो एगो नौकर कहते रहे कि ये राजा साहब रउआ हई चीज का लेके आइल बनी, नाम के राजा और का काम करके आइल बनी। फिर राजा साहब कहतनी कि का भइल बोलो। फिर नौकर कहते रहे कि ये राजा साहब रउआ सुअर काहे लेके आइल बनी, पीछे बैठा के लेके आइल बनी। अब राजा साहब क्रोधित हो गइल बनी, कहतनी कि देखा हम सुअर बैठा के नहीं खिलाई, हम जेकरा के बैठा के लाइल बनी वो हमार रानी बनी है, ई राज घराना के राज रानी बनी है। और दोबारा ये बात कहला तो तहार तलवार से गला काट दे। अब देखिए वो चुप हो गए नौकर। दूसरा नौकर कहतनी कि ये राजा साहब पीछे सुअर बैठा के लाइल बनी। फिर राजा साहब कहतनी कि गर्दन पे हम तलवार चला देम, ऐसे मत बोलो। फिर नौकर कहले कि ए राजा साहब रउआ हमरा के काट जरूर देम, लेकिन एक बार रउआ गाड़ी में तो देखी का लेके आइल बनी। अब राजा साहब उतर के देखा तारे तो वो औरत धोबिन जे बाड़ी, अब देखी वो सुअर हो गई रही। अब राजा साहब देखत रहे कि सुअर, अब लात मार के और सुअर के निकाल देले। अब सुअर अपना भाषा में रोआ तारी, गिड़गिड़ा तारी, चिड़चिड़ा तारी, लेकिन राजा साहब के तो वो सुअर के भाषा समझ आवत नहीं खे। अब देखिए का होता कि वहाँ से निकल के और सूंघ सूंघ के अपना पति के पास, धोबी के पास पहुँचल बड़ी सुअर भेष में पहुँचल बड़ी, गिड़गिड़ा तारी और धोबी के कहा तारी कि एक बार गलती हो गई बा, हमरा के माफ कर दी, ये गलती हम दोबारा ना करब, हम लोभ लालच में आके थोड़ा उलझ गई निहा, लेकिन अब हमरा के माफ करी, हम पहले जैसा नहीं रहब। अब देखी धोबी के अब सुअर के बात तो समझ आवत नहीं खे, का कहले बड़ी सुअर के जे भेष में बाड़ी धोबिन, धोबी के कुछ बुझात नहीं खे। अब उस सुअर के का जानते रहे कि ये जे धोबिन बाड़ी अब शिव गुरु के याद करतरी, नमन करतरी, प्रणाम करतरी कि हे शिव गुरु हम राउर चर्चा नहीं खी कैले, राउर नमन नहीं खी कैले, लेकिन पूजा राउर जब भइल बा, जब जब नमन भइल बा, जब जब चर्चा भइल बा, तो हम बैठ के जरूर सुन ले बनी। एक बार हमरा से गलती हो गइल बा, ये गलती के रउआ माफ कर दी, हम अपना पति के साथ रहल चाहतनी। अब देखी गौरा जी फिर शिव गुरु के कहतनी कि ये महादेव एक गलती तो कोई माफ कर देला, अब गलती तो हो गई बाटे, ये गलती के रउआ क्षमा कर दी और उनका के फिर से आदमी के जोनी में ला दी कि वो अपना पति के साथ चल जास और अपन काम काज में लग जास। अब देखिए गौरा जी जब कहले बनी शिव गुरु कहतनी कि अच्छा ठीक बा। अब शिव गुरु के आशीर्वाद से वो फिर सुअर के जो रूप में बाड़ी उसे इंसान के आदमी के रूप में आ गई बाड़ी और शिव गुरु से भी क्षमा मांगतरी, माफ़ी मांगतरी कि शिव गुरु गलती हो गई बटे, माफ़ करब। और धोबी के पास भी जाके अपन
माफ़ी मांगतारी कि हमरा से गलती हो गई रला, हमरा के रउआ माफ़ कर दी, ये गलती दोबारा कबो ना हुई। थोड़ा लालच लोभ में हम आ गई रहनी हाँ, बाकी अब ये गलती कबो ना करब। अब देखी शिव गुरु भी माफ़ कर देने और धोबी भी माफ़ कैले बड़े और फिर से वो लोग अपना काम काज पे फिर वही लौटल बाटे कि जे रोज के तरह काम करता कपड़ा लुगा धोवे के। अब उहे काम काज दोनों जने मिल के अपन करता लो। यही से कहल बा कि दूसरा के धन के कभी लालच ना करी, कभी लोभ ना करी। यही चीज धोबिन कैले रही, लालच लोभ के चक्कर में ही राजा के साथे चल देली। देखी कभी लालच कभी लोभ ना करब। और कथा पसंद आइल होई तो कमेंट में हर हर महादेव जरूर लिखब।